परम पूज्य साध्वी श्री पूर्णोदय श्रीजी महाराज साहेबना शिष्या, परम पूज्य साध्वी श्री भद्रगुणा श्रीजी महाराज साहेबना शिष्या, परम पूज्य साध्वी श्री दर्शन गुणा श्रीजी महाराज साहेबनी 95મી આઈમ્બિલની ઓળી પૂર્ણ થતાં નિર્મલ નિકેતન વર્ધમાન નગર મધ્યેથી વાજતે ગાજતે પૂજ્યશ્રીઓએ જયાબેન પ્રબોધ મુનવર વર્ધમાન નગરના ઘરે પાવન પગલાં કરી પારણું કર્યું હતું। આ અવસરે પરમ પૂજ્ય આચાર્ય ભગવંત શ્રી યશો વિજય સુરીજી મહારાજ સાહેબ, परम पूज्य साध्वी श्री सौम्यलता श्रीजी महाराज साहेबे निश्रा आपी हती। आ पावनकारी प्रसंग में वर्धमान नगर प्रमुख राहुलभाई मेहता, मंत्री हसमुखभाई वोरा, चेतनभाई संघवी, भूपेश शाह तथा श्रावक श्राविकाओ विशाल संख्या में जोड़ाया हता। पूज्य आचार्य भगवंत श्रीए आईबिल ओळीनुं महत्व समजाव्युं हतुं तेमज मानव ज्योतना प्रबोध मुनवरना सेवा कार्योने बिरदाव्या हता।